चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन घंटे को दबाएं और वीडियो को लाइक जरूर करें। भोजपुरिया भाई के बहुत बहुत प्यार बा। जब गाला में काला बा तब आज मार्केट में हाला बा। रवि भाई दिल के भाई जौन की पुदीना में आज पवन जी के साथ भूमिका निभा के 27 राज के पाना पर इतिहास के पाना रच देनी। यहाँ के जौन पुदीना बेचतानी आज बोलबम में भी पुदीना बेचम, जौन की आज नंबर 1 बोलबम के प्रोजेक्ट पटकाता। और यहाँ के वीडियो के क्वालिटी हर कलाकार भाई जान जाइए कि एक दिन में एक वीडियो बनेला, तो वीडियो में एक से हृदय में एक से फट लागेला, जौन यहाँ के हर कोई के दिल पर छा गई बनी। पुदीना यहाँ के बेचे वाला धराइल बनी पुदीना के बागान में भोजपुरिया से रुपये। और राहुल भाई साथ में दिल के भाई हमार बानी, जौन वहाँ के गाला में काला बा तब आज मार्केट में हाला बा। तो एगो राहुल भाई कहती एगो शायरी बोलतानी कि आदमी के अभिमानी ना स्वाभिमानी होके के चाहिए, हित त हित लेकिन दुश्मन के भी ज्ञानी होके के चाहिए। रूप करिया होके चाहे गोर होके लेकिन मुंह पर पानी होके के चाहिए। आ मोछ मोट होके चाहे छोट होके लेकिन खानदानी होके के चाहिए। तो बहुत बहुत प्यार बात। कुछ रवि भाई 2 लाइन बोली, 1 लाइन बोली। थैंक यू सो मच पुदीना के लिए आप इतना बोले, और सारे भोजपुरिया भाई को भी हम प्रणाम करते नहीं कि ये पुदीना के कैरेक्टर में हमको आप लोग इतना प्यार दुलार दे रहे हैं, इसके लिए